पड़ा दर पे तेरे, सुनाई हो जाए, जिंदगी से दुखों की विदाई हो जाए। एक नजर किरपा की डालो, मानूंगा एहसान, तेरा मानूंगा एहसान। एक बार हाथ उठा के कह दो कि बाबा, संग हमारे कौन चलेगा, संग हमारे कौन चलेगा, तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? मैं खाऊंगा, मेरा पेट भरेगा, आप खाओगे तो आपका पेट भरेगा। मैं मांगूंगा तो मुझे मिलेगा और आप मांगोगे तो आपको मिलेगा। इसलिए कहता हूं, थोड़ी सी मेहनत कर लो। तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? संग हमारे कौन चलेगा? संग हमारे कौन चलेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? आ गया दर पे तेरे, सुनाई हो जाए, संग हमारे कौन चलेगा? संग हमारे कौन चलेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? ओए होए, ये भीड़ जो बाहर गई है तो जाना बनता है। आपके लाडले, आपके बेटे भाई प्रशांत सन्नी जी आए, एक बार जोरदार ताली बजा के आप स्वागत करें। आपका बेटा है, आपका लाडला है, जिसके चेहरे पर तेज हो, बाबा श्याम का आशीर्वाद हो, जनता जनार्दन का आशीर्वाद हो, उसी का नाम प्रशांत सन्नी यादव। एक बार जोरदार ताली लखदातार की। जय हो। आइए भाई साहब। ओए होए। और बाबा, पानी है सर से ऊपर, मुसीबत अड़ गई है। पानी है सर से ऊपर, मुसीबत अड़ गई है। आज हमको तुम्हारी, आज हमको तुम्हारी जरूरत पड़ गई है। पानी है सर से ऊपर, मुसीबत अड़ गई है। आज हमको तुम्हारी जरूरत पड़ गई है। अपने, अपने हाथ से हाथ पकड़ लो। बाबा हाथ कब पकड़ेगा? जैसे द्रौपदी ने दोनों हाथ खड़े कर दिए, अब तू जाणे, तेरा काम जाणे। समर्पित भाव से कह दो कि बाबा, हमारा भी हाथ पकड़ ले। अपने हाथ से हाथ पकड़ लो, मानूंगा एहसान। तेरा मानूंगा एहसान। संकट हमारे कौन हरेगा? संकट हमारे कौन हरेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? और बाबा को कह दो, ओ तेरे सर पे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे। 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 खाटू वाले तू हमेशा मेरे साथ रहे। खाटू वाले तू हमेशा मेरे साथ रहे। ओ जैसे ज्योति के संग प्रकाश रहे। जैसे ज्योति के संग प्रकाश रहे। गुफा वाले तू हमेशा मेरे साथ रहे। वाले तू हमेशा मेरे साथ रहे। और बाबा साथ जब रहेगा, जब उसके लिए हाथ उठते ही रहेंगे। हाथों में दर्द हो जाएगा, लेकिन संकट तो वो ही हरेगा। सीधे हाथ करके, वन, टू, थ्री, फोर। जय हो। सुना है तेरे दर पे, सुना है तेरे दर पे हमेशा धर्मी आते। सुना है तेरे दर हमेशा धर्मी आते। आज पापी है आया, प्रभु काहे घबराते। सुना है दर पे तेरे हमेशा धर्मी आते। आज पापी है आया, प्रभु जी क्यों घबराते। हमने सुना है तेरे दर पे, हमने सुना है तेरे दर पे सब है एक समान। सब है एक समान। इसका पता तो आज चलेगा। इसका पता तो आज चलेगा। तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? आपके लाडले भाई प्रशांत यादव, सन्नी यादव जी आए हैं, प्रणाम करता हूं। ये सब आपके चहेते, सब आपको बड़ा लाड करते हैं। भाई दिनेश यादव जी खड़े पीछे, उन्होंने 2100 रुपए फोन पे करे हैं, फोन पे मैसेज आ गया है कि प्रशांत भाई के नाम से बोल दे। प्रशांत भाई तो वो है, जहां कहीं धार्मिक कार्यक्रम होता है, ये तो उनका घर है ये गांव। जहां भी दूर दूर धर्म का काम होता है तो ये आपका लाडला बढ़ चढ़कर हिस्सा लेता है। आपका आशीर्वाद लेने के लिए एक बार हाथ उठा के आशीर्वाद तो दे दो अपने लाडले प्रशांत को। क्या बात है। और फिर कह दो, साथी हमारा कौन बनेगा? साथी हमारा कौन बनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन आइए, हाथ उठा के बोले। सुनेगा? हाँ, तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? ओ संकट हमारा कौन हरेगा? संकट हमारा कौन हरेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन सुनेगा? तुम ना सुनोगे तो कौन कौन सुनेगा?